रायगढ़ खरसिया के भैनापारा पंचायत, जिहां पाछू 15 बछर ले पदस्थ महिला सचिव ह गांव के विकास सेती आय योजना मन ल सरकारी पन्ना म दफन करके पइसा गबन करई म पीएचडी कर रखे हे। उहां के ग्रामीण मन के शिकायत हे के गांव म बोर बोरिंग बर सोख्ता गड्ढा पास होए रहिस, जेन ह सरकारी पन्ना म ही पास होके मजदूर मन के अकाउंट म पइसा आगे, फेर गांव म एक ठन सोख्ता गड्ढा नइ बने हे। जब हमर टीम मामला के पूरा जानकारी ले बर गइस, त ए समस्या ले अउ बड़का समस्या उहां देखे बर मिलिस। कलमी गांव जाए बर उहां अभी भी सड़क निर्माण नइ होए हे। उहां के कच्चा सड़क म दर्रा बिछा दिए गए हे, जेन ह पानी गिरे के बाद चिखला मात जाथे। अइसे म अगर गांव भीतरी कोनो मनखे संग कुछ घटना हो जाही, त एम्बुलेंस ह भी गांव भीतर नइ पहुंच पाए। जब हमन ए पूरा मामला ल लेके बात करे बर सचिव महोदया ल कॉल करेन, त मैडम ह तबीयत खराब हे कहिके बहाना बनात मोबाइल ल स्विच ऑफ करके रख दिहिस। भैनापारा का मैं उपसरपंच हूँ। समस्याएं, बहुत सारी समस्याएं हैं यहाँ रहने के लिए। जैसे ग्राम पंचायत भैनापारा के आश्रित ग्राम, मतलब मेरे गांव में ये आप लोग को जो फील्ड दिख रहा है, जहाँ पर अपन खड़े हैं, ये प्राथमिक विद्यालय है। यहाँ सोख्ता गड्ढा का निर्माण होना था। नवंबर दिसंबर 2020 के डेट में मास्टर रोल जमा हो चुका, पैसा उसका निकल गया, लेकिन अभी तक सोख्ता गड्ढा भी नहीं खुदवाया गया है। वो समस्या है और एक एक समस्या के बारे में आप लोग बताए लो, नामुमकिन है समझ लो। और समस्या के समाधान केवल सचिव ल यहाँ से हटाना है। यहाँ से ओकर रहे में यहाँ बिल्कुल विकास नहीं हो और तमाम जो शासकीय योजना है। 2007 से मितानिन काम में जुड़े हूँ। अच्छा, तुहर गांव में का का परेशानी है, ओकर बारे में बताओ। हमार गांव में तो बहुत परेशानी है, कतका परेशानी ला हमन गिनाई तुमन ला। अच्छा। नहीं, नहाए के परेशानी है हमार गांव के, ना तो तरिया सही सलामत है, 4 महीना हो गए हमन तरिया में नहात नहीं हन, बोर में नहात हन त पानी गड्ढा होत हे, जेकर नहीं तेकर पानी जात हे, बदबू आत हे, एकदम मच्छर पनक जात हे, हैं? हर चीज से हमन असुविधा में है। स्कूल आंगनबाड़ी है, हमार यहाँ छोटे छोटे लोग लइका मन ला टीकाकरण में समय में नहीं मिल पात हे। एएनएम मन आत हे, फेर कथे चिखला हो गए, तुहर गाँव सड़क ठीक नहीं है, नहीं जाए सकन। हर चीज से हमन ला परेशानी होत हे। रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, ब्रेक के बाद फेर मिलबो, तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।